सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि मलमास मेला राजगीर में सुविधा के पूरा ख्याल रखल जाए। सुप्रीम कोर्ट में अब 34 के जगह 38 न्यायाधीश होतन। गौतम अडानी सारण में रखलन 150 करोड़ के आंख के अस्पताल के नींव। नवाज पढ़े पर उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी कहलन कि सड़क नवाज पढ़े के जगह न है। न रहलन मगही के जानल मानल गीतकार जयप्रकाश। 84 बच्छर के उम्र में होल उनकर निधन। वो मगही के अलावे हिंदी, अंग्रेजी, बंगला, उड़िया और संथाली के भी नीमन जानकार हलन। उनकर कैकन किताब है प्रकाशित। जुकरबर्ग से भी कम उम्र में भारतीय सूर्या बनलन अरबपति। एलपीजी लेके होमुज पार करके सिमी गुजरात पहुंचल। अब बिहार के सभे स्कूल में मास्टर साहब लोग स्कूल के 34 मीटर के दायरे में हाजिरी बना पौतन। 3.75 लाख रुपया में एगो डीजे वाला अपन बैंक खाता बेचल, जेकरा में 8 महीना में 18 करोड़ के लेन देन कैल गेल। 100 में 80 गो मछली के प्रजाति विलुप्त होवे के कगार पर है। मास्को पर यूक्रेन कैलक ड्रोन से कैकन हमला। एक भारतीय समेत 4 आदमी के है मौत के खबर। यूएई पर परमाणु संयंत्र भी ड्रोन से हमला, लगल आग। भारत नीदरलैंड में रक्षा टेक्नोलॉजी समेत 17 समझौता पर होयल हस्ताक्षर। चीन में महसूस कैल गेल है भूकंप के झटका। 12 चट्टी विधायिका ज्योति मांझी के काफिला पर हमला कैल गेल। बॉडीगार्ड से कैल गेल धक्का मुक्की। शेरघाटी जीटी रोड पर हाईवा के हाइड्रोलिक तहखाना से भेटायल 2 क्विंटल गांजा। ट्रक के ड्राइवर और खलासी के पुलिस कैलक गिरफ्तार। 12 चट्टी जीटी रोड पर 17 माइल भीर एगो पिकअप खाड़ ट्रक में घुस गेल। चालक के हो गेल दर्दनाक मौत। कैकन आदमी हो गलन घायल। किलकारी में आयोजित कैल गेल बाल कवि सम्मेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु पंजाब के हरा के प्लेऑफ में पहुंचे वाला पहली टीम बन गया। पंजाब के लगता ये छठा हार हल। स्विलोतिना जीतलन इटालियन ओपन। थाईलैंड ओपन के उप विजेता रहलन सात्विक और चिराग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 20 तारीख से राज्य में बारिश पड़े के आसार है। ठनका भी गिरा, बारिश और ठनका से बचते चल चले। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।